एक भक्त को भजन है। भगवान का भजन वे, वाने भगवान का भक्त सुणे, और भक्तां का भजन वे, वाने खुद भगवान सुणे। तो भगवान का भजन तो आप सुण्या ही हो, लेकिन एक भक्त को भजन भगवान ने सुणा दां। भक्त को नाम नंदलाल है। भक्त मन को भोळो है, और भोळा वे जो इज भगत वे, होशियार वे जो भगत न वे। भक्त को भाव ऐसो है कि न तो कोई की हरी में बैठे, न कोई की बुरी में बैठे। कीं की घणो हो गयो तो ही घणी बढ़िया बात, अने घणो खोटो हो गयो तो ही घणी बढ़िया बात। कुछ लेना न देना, मगन रहना। आपणा वाल में मस्त रहे, जिने आपां सभी लोग बेंडा की गणती में गणां। कही जोगो कोई, धरती पे बोझ कीधो। तो एक भक्त को भजन है, देखो, भगवान की भक्ति कस्यान करनी चावे, भक्ति रूपी सूत्र में पोयो थको है यो भजन। हरि नंदा भगत की कथा सुणाऊं, सुणजो सजना बात खरी। अरे गायां चराता गोविंद मिलिया, नंदे सी भगती करी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। जय हो। जय हो। अरे भोळो ढाळो नंदो ग्वाळ है, करे नहीं उरी पूरी। भोळो ढाळो नंदो ग्वाळ है, करे नहीं उरी पूरी। गायां चरावे गोबर बीणे, कोई नहीं दे वाने मजदूरी। रोज रोज यो जावे गायां में, सुमरे श्री गोविंद हरि। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। गायां चराता गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। जय हो, जय हो। भोळो ढाळो नंदो ग्वाळ है, करे नहीं उरी पूरी। गायां चरावे गोबर बीणे, पण कोई नहीं दे वाने मजदूरी। भोळो आदमी है, जिंदगी में कई शौक कोई नहीं, न कोई की हरी में बैठे, न कोई की बुरी में बैठे, लेकिन एक गुण है वांका में, पूरो दन भर वां गायां की लारे फरतो फरे। गायां ने चरा लेन आवे। आज तो गाय सब हूनी फर री, लेकिन जी टेम धणियां की गायां ही, ऊं टेम में भी आका ही गांव की गायां ने नंदो चरा लातो। कोई भूल वी ने गायां में परो जातो तो वाने उठूं पाछो घरे खंदा देतो। जा, थारे घरे कई काम वे जो करजे, गायां तो मूं चरा ज्या। गायां चराबा में इने वाने ओजो ना आतो, गायां चराबा में आनंद आतो। पूरो दन भर गायां ने चरा लातो। गाय ने उजाड़ में न जाबा देतो, पाणी पा लातो, घरूं लकड़ी लेन रवाना वेतो गायां की लारे। पाछो घरे आयो, गायां गुवाड़े बड़े, वां का बाद में लकड़ी ने मेलन पछे हेठे बैठतो। और खुद की गाय एक ही कोई ने, आखे ही गांव की गायां चरा लाणी। भोला भाव को आदमी, लेकिन मन को सच्चो हो। और महात्मा तुलसी कहते हैं, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। ज्यांका मन निर्मल है, ज्यांका मन साफ है, ज्यांका मन धुप्या थका है, ज्यांका मना में मेल कोनी, ज्यांका मन सुंदर है, ज्यांका मन रूपी मंदिर सुंदर है, वांका में परमात्मा निवास करे। और क्यो भी है, तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। महात्मा तुलसी ने मनुष्य के सामने एक ही शर्त रखी है कि जिसका मन निर्मल है, कपट गांठ मन में नहीं, सब सों सरल स्वभाव, तुलसी ऐसे भक्त की लगी किनारे नाव। वही भक्त होता है जिसका मन सुंदर होता है, जिसके मन में छल नहीं, कपट नहीं, पाप नहीं, प्रपंच नहीं, वो मनुष्य भगवान कहते हैं मुझे अच्छा लगता है। और नंदा को और तो कई गुण कोनी, लेकिन मन बहुत पवित्र है। और पछे वो गायां चरा लावे, पूरा गांव की गायां चरा लावे, लेकिन नंदा के कई व्यवस्था करबा की गांव वाला न होचे कि घर बणा दां, ईंके रेबा को झूंपड़ो बणा दां, कि खाबा पीबा की व्यवस्था कर दां। आखो दन गायां चरा लावे, वाने कई देवे? नंदा पियो देवां तो गमा दे, ईंने गाबो देवां तो फाट जाए। कई देवे? शाबाश। शाबाश देवे जो एक जणो न देवे, हारा ही मळन देवे। नंदा गायां चरा ल्यायो के चरा ल्यायो, तो दूजो बोल जा, नंदा जस्या न रेबा में टेम लागी टेम। जतरे तीजो बोल जा, नंदा की रात तो नंदा ही जलमी। जतरे एक चौथो बोल जा, कई भी करो रे नंदा की ओड़ तो नहीं। वां शाबाशी हाटे, वां भगत को पूरा दन भर को थकेलो उतर जावे, मन प्रसन्न हो जावे, जीव राजी हो जावे। और जीव राजी है न पापड़ा फूले, वां गळ्या तक का बुशट में एक चीरो और ही चाल जावे। जय हो। मनख स्यो हव राख मिली, लेकिन भक्त लोग ईंने हव राखबो न के। या तो संसार की एक तरह की ठगाई है। गिरधर दास जी महाराज लिखते हैं, साईं सब संसार में मतलब का व्यवहार, जब लग पैसा पास में तब लग लाखों यार, तब लग लाखों यार संग ही संग में डोले, पैसा रहा नहीं पास यार मुख से नहीं बोले। गिरधर दास जी महाराज लिखते हैं, भैया ये संसार का चलन है, इस संसार की रीत यही है, यहाँ आया है थोड़ा सावधान रहना। कहे गिरधर कविराय जगत यही लेखा भाई, बिनु गरजी बे प्रीत यार कोई बिरला साईं। बिना गरज की प्रीत तो एक परमात्मा करता है, जो दे करके वापस नहीं लेता। लेकिन संसार में कुछ न कुछ लेन देन की प्रीत होती है। गाय दूध देवे तो चारो ही नाखे, भांटो ही देवे, पाणी पावे, दूध देती ढबी न बारणे निकाल कर। यो स्वार्थी संसार है। दूध की गरज हूँ गाय की सेवा, बाकी गाय की सेवा को। माँ बाप ही जटा तक काम कीधो, जटा तक आपणे जरूरत ही, आपां वां की भी आलटेल कीधी, अब बूढ़ा वे गया तो पछे कई नहीं। जाके जो भगत थारो, आपणे तो आपणा मियाँ बीबी आपां राजी। तो ये स्वार्थ का संसार है। नंदा भगत के सामने गायां चरा लावे, सब शाबाशी देन राजी है जावे, मन प्रसन्न है जावे। लेकिन भक्त लोगां, ई धरती का ऊपर अनंत जीव निवास करे, ई आकाश में अनंत जीव निवास करे और अनंत जीव सागर में निवास करते हैं। सब सुबह भूखा उठे, लेकिन शाम का कोई भूखो न हो। सबकी व्यवस्था कौन करे? भगवान करे। और भगवान ने मालूम है कुण कटे है, कीके कई चाह रियो, वां की व्यवस्था ठाकुर जी करे। ईंको मतलब आपां सब परमात्मा की नजर में हां। और ई दुनिया में, ई धरती पे कोई भी जीवात्मा अनाथ कोई नहीं, बन्ने दुनिया को कोई नहीं, सबको मालिक परमेश्वर। ई लिए भी सावधान रेवे की क्यों है, महात्मा कबीर लिखते हैं, परुष वचन नहीं बोलिए और न हंसिए कोई, अजहूँ नाव समुद्र में को जाने का हो। एक तो अभिमान भरिया वचन न बोलना, एक कोई भी प्राणी ने हंसणो कोई नहीं। आपणी भी नाव किनारे न लागी, वे सके वांका हूं ज्यादा दशा आपणी खराब है। सब परमात्मा की संतान है, सबको जीने का अधिकार है। और भगवान जिने जिस्यो बणायो, वाने नमस्कार करो, और नमस्कार न करो तो उनको तिरस्कार मत करो। आपणा पे भी भगवान की नजर है, आपणा पाछे भी खुफिया कैमरा लागा थका है। आपां कई कर रिया, कई न कर रिया, सब रिकॉर्ड वे रियो होता। और आगे जान वांके अनुसार ही आपणो निर्णय वे। इसलिए थोड़ा सावधान रहो और ये मनख जमारा ने प्रेम हूं जीवो। और अब देखो, सब पे नजर है तो नंदा भगत पे भी है। भगवान की नजर पड़ी, भगत को दुरुपयोग वे रियो, भगत का साथ में ठगाई वे री, भोळो आदमी है और या दुनिया इने ठग री है। तो ज्यां पर कृपा राम की होही, तां पर कृपा करे सब कोई। भगवान की नजर पड़ गई भक्त का ऊपरे। अब देखो भक्त कठूं कठे परो जावे और भगवान वाने कठूं कठे ले परा जावे। अरे एक दिन नंदा ने नींद आई गई, गायां गांव में आण बड़ी, कांकड़ मंगरे हेरण लागो, हेरत हेरत रात पड़ी। एक दिन नंदा ने नींद आई गई, गायां गांव में आण बड़ी, गायां गांव में आण बड़ी, कांकड़ मंगरे हेरण लागो, हेरत हेरत रात पड़ी। जाओ। दूजे गांव जा रात रहियो, दूजे गांव जा, दूजे गांव जा रात रहियो, कथा भागवत बंच रही। हे गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे की भक्ति करी। हाँ, भजन मोटो है ना। एक दिन नंदा ने नींद आ गई, गायां गांव में आण बड़ी, कांकड़ मंगरे हेरण लागो, हेरत हेरत रात पड़ी। अब वो नंदो लकड़ी लेन लारा जावे, नीची ने बैठे तो नींद कस्यान आई, लेकिन तुलसी जैसी पवित्रता तैसी मिलई सहाय। आप नावे ताय पै ताय तहां ले जाय। ठाकुर जी की कृपा है। भक्त एक रूंखड़ा के खुआड़ा ने ऊभो थको और ऊभा ऊभा की आंख मली। गायां निकली गांव में उरी। नंदा की आंख खुली, गायां ने हमालबा लागो, गायां तो लादी। हमालता हमालता हांज पड़ गई, लेकिन गायां न लादी। मन में विचार कीधो, बिना गायां गांव में कस्यान जाऊं और मुंडो कस्यान बताऊं, आखी उम्र में ओळबो न खोयो और आज ओळबो मेली। वां शर्म को मारियो गांव में जाबा ने धीरे राख्यो, पास में दूजो गांव हो, वां गांव में जान रात रह जाऊं। मेरे गायां ने लेन ईज घरे जाऊं, बिना गायां तो गांव में जाऊं ही नहीं। जी गांव में रात रेवे, वां गांव में बहुत लंबो चौड़ो पांडाल बण्यो थको, ऊंचो आसन बण्यो थको, आसन पर पंडित जी महाराज श्रीमद् भागवत की कथा वांचे। भगवान कृष्ण की बाल लीला को वर्णन, 10वां स्कंध की कथा, वां सभा का मीने पंडित जी महाराज कथा केवे और वां सभा का मीने नंदलाल भी जान कथा सुणबा के लिए बैठ जाए। पंडित जी महाराज कथा वांचता थका वां सभा में वर्णन करे। अरे कथा जो कहता पंडित बोल्या, साचो ही साच मिले हरि। कथा जो कहता पंडित बोल्या, साचो साच मिले हरि। वृंदावन में गायां चरावे, रास रचावे प्रभु इसी वो घड़ी। नंदा के या जचगी मन में, हेरबा लागो कृष्ण हरि। हो हेरबा लागो कृष्ण हरि, गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे ती भक्ति करी। गायां चराता गोविंद मिलिया, नंदे ती भक्ति करी। पंडित जी महाराज वां सभा में कथा केवे, भगवान कृष्ण की बाल लीला को वर्णन, 10वां स्कंध की कथा। भगवान कृष्ण की बाल लीला को वर्णन करता थका पंडित जी महाराज अर्ज करे, कथा केवे, देखो भक्त लोगां, भगवान तो अजर और अमर है। भगवान अजर अमर है तो भगवान की लीला भी अजर अमर है। क्यों? कि वो लीला परमात्मा की है, इसलिए कभी नष्ट नहीं होती। आज भी भगवान वृंदावन में निवास करें, आज भी भगवान गायां चरावे, आज भी भगवान बंसी बजावे, आज भी भगवान रास खेले। वृंदावन में भगवान श्री कृष्ण की बाल लीला आज भी ज्यों की त्यों है। कई भक्तां ने भगवान का दर्शन हुए वृंदावन में, और भगवान आज भी वृंदावन में वा लीला करे। पंडित जी महाराज कथा में, सभा में वर्णन करे। सब दुनिया कथा हुण री, लेकिन नंदो हुणी जिसी कोई न हुणी। क्यों रे, 11 साल का भगवान आखो दिन गायां चरावे, भगवान के कोई गायां चराबा वाळो कोई नहीं। आपां चालां जो भगवान की गायां चरावां, भगवान विश्राम के री, मूं जाणूं गायां चराबो किस्योक वे। थकेलो आ जावे आखो दिन। और 11 साल का भगवान आखो दिन गायां किस्यान चराता भाई? नंदो वां कथा ने हुणन हागे मान लीधी कि भगवान आज भी वृंदावन में गायां चरावे। पंडित जी महाराज की और नंदो हुण लीधी और वाने स्वीकार कर लीधी। इने केवे श्रद्धा, इने केवे प्रेम, इने केवे भक्ति, इने केवे शब्द की चोट। मात पिता प्रभु गुरु की बानी, बिनय विचार करिए शुभ जानी। माता पिता गुरु और भगवान जो कह देवे, जिने सही मान लो और स्वीकार कर लो और वां के अनुसार चालता बणो। वां का पर कदी विचार न करणो, संदेह न करणो, शंका न करणी, इने केवे श्रद्धा। महाराज क्यो के भगवान आज भी वृंदावन में गायां चरावे, नंदो ये चीज ने मान लीधी। सुबह उठ्यो, जमुना के किनारे किनारे ग्वाल पालियां ने पूछतो फरे, रे भाई, भगवान गायां कठे चरावे? अब जणा ही जणा ने पूछे नंदो, कोई नहीं कहवे बात खरी। जणा जणा ने पूछे नंदो, कोई नहीं कहवे बात खरी। वृंदावन हो नरसिंह द्वारे साधु बैठा वांसूं जय गोपाल करी। जय हो। मने बताओ कृष्ण को ढालो, मने बताओ कृष्ण को ढालो, गायां कठे चरावे हरी। वाह, वाह। गायां कठे चरावे हरी, हे गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे की भक्ति करी। जय हो, जय हो। जणा जणा ने पूछे नंदो, कोई नहीं केवे बात खरी। जतरो जणो मले जतरा ने पूछे। कोई छेटी जातो हो तो हेलो पाड़न ऊबो ढाबे र वां के बड़े जान वाने पूछे, भगवान गायां कठे चरावे? कस्या भगवान? कृष्ण भगवान। क्यों, थारो दिमाग खराब दीखे? कृष्ण भगवान द्वापर युग में विया, गोकुल छोड़ मथुरा परा गया, मथुरा छोड़ द्वारका परा गया, द्वारका ही समुद्र में डूब गई। अब हमाल रियो थूं भगवान। नंदो क्यो के थूं जाणे जो दूजा, बाणू गायां चरावे ज्यां भगवान की बात कर, दिमाग खराब मत कर, थारे वे अठे हमाल ले। सब आप आपको पीछो छुड़ान चालता बणे, पण कोई या न केवे जो फलाण गांव में भगवान गायां चरावे। और कुण केवे, कुण बतावे? लेकिन नंदा का मन की लगन कम न पड़ी। महाराज हजारां मनखां में क्यो, कोई एकला ने थोड़ी क्यो, अठे न वेई तो आगे वेई, अठे न वेई तो आगे वेई, अठे न वेई तो आगे वेई। दिन प्रति प्रेम बढ़ियो पण घटियो कोई नहीं। कद घड़ी भगवान मिले, कद घड़ी भगवान की गायां चराऊं, भगवान को हीयड़ो छुड़ा देऊं, भगवान विश्राम केरी, भगवान को काम मैं करूं। ई सिवाय न तो गीता का श्लोक आवे, न रामायण की चौपायां आवे। हमालता, हमालता, हमालता कई दन व्यतीत वे जावे, कई रातां व्यतीत वे जावे। अब तो प्रेम मन में अतरो बढ़ियो कि दन में भूख न लागे, रात ने नींद ना आवे। और नंदा ने कदी कदी तो नेत्रा में आंसू की बूंदां टपकबा लाग जावे, हे म्हारा सांवरा तू है कठे? हमालता, हमालता देखो मथुरा नगरी में प्रवेश करे। एक बहुत बड़ो गेट बण्यो थको, गेट का बारणे दो चबूतरियां बणी थकी। एक चबूतरी पे एक खाकी जी महाराज बैठा। नंदा की नजर पड़ी, ये भगवान का भगत है, आने जरूर नंगे वेई भगवान गायां कठे चरावे। महाराज हूँ जान रामा सामा कीधी, भगत नीचे बैठियो, महात्मा पूछने लगे, भगत कहाँ से आ रहे हो, कहाँ जा रहे हो भाई, क्या बात है? नंदो क्यो महाराज, भगवान गायां कठे चरावे? महाराज का दोई हाथ जटा पर फरबा लाग गया। क्योंकि जिंदगी में कोई न पूछ्यो जो महाराज भगवान कठे। जिंदगी में ये पहला आदमी है जो भगवान का पता पूछ रहा है। कोई पूछता है तेरे धनमाल कितना, कोई पूछता है तेरे जद्दो जलाल कितना, कोई पूछता है तेरे घर में परिवार कितना, लेकिन ये कोई नहीं पूछता कि तुझे ईश्वर से प्यार कितना। कोई पूछे के? आपां पूछां, भाया किसान, हागवाड़ी हारी बा मिली, पाणी लूणी और घर का सब। पण या थोड़ी पूछे तू मंदिर एक टेम जावे, दो टेम जावे, हफ्ता में एक दाण जावे, महीना में एक दाण जावे, जावे कि न जावे, माला फेरे कि न फेरे, पूछां कि नहीं? कोई नहीं पूछता। महात्मा जी का दोई हाथ जटा पे फरबा लाग गया। नंदो दूजी बगत क्यो, महाराज, भगवान गायां कठे चरावे? महाराज गाडी छाती करन क्यो, थारे कई काम? क्यो महाराज, भगवान की गायां मूं चराऊं, भगवान विश्राम के। कुण क्यो था? कथा होण भाग्यो जो महाराज क्यो। महाराज ही समझ गया कि भाई कथा कहने की होती है और कथा सुनने की होती है। भोळो आदमी, ओ हुण ली। कतराक दिन गया? कि महाराज नरा दिन गया, कई पतो लागो कि कई पतो न लागो। महाराज अंदाज ले लीधो कि आदमी भोळो है, महाराज कही दो न ओ हुण लीधो न हमाळबा लाग गयो। अस्यान भगवान मिल रिया, म्हां म्हांको घर परिवार छोड़न बरसे गया अठे बैठा। अपना भी भगवान ने देख्या, यो हांपड़ियो ने, झूलियो ने, इका गाबा ने, इका हाथ पग मेला है, इको शरीर मेलो है और इन्हें भगवान मिल जाए। अब देखो महाराज, नंदा ने भोळो जाण, विचार लगायो, मंदिर में गोपाल की मूर्ति है, गायां भी मंदिर में है। आदमी तो भोळो ही है, भगवान तो इने मिलणा है ने। और लाग जा तो सेल न चूक जा तो डांडो आपणो बगड़ गई रियो। अरे भोळो जाण करी नंदा सूं भाई, देखो या संतां रोळ करी। वाह। भोळो जाण करी नंदा सूं भाई, देखो संतां रोळ करी। यो ही ठिकाणो कृष्ण चंद्र को, अठे चरावे गायां वो हरी। जय हो, जय हो। ग्वाड़ा मांयने गायां बताई, मंदिर में गोपाल हरी। ओ मंदिर में गोपाल हरी, गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे ती भक्ति करी। जय हो। बोलिए भक्त और भगवान की। एक जय जोरदार बोल दो। बोलिए कृष्ण भगवान की जय हो। धन्यवाद। भोळो जाणकर नंदा सूं भाई, देखो संतां रोळ करी। महाराज भी मिलिया तो उसे ही मिलिया, जैसे गांव का है जैसे ही महाराज मिलिया। भक्ति भेख बहु अंतरा, जिमि धरती आकाश। भक्ति सुमरे भगवान को और भेख जगत की आस। भक्ति मन का विषय है, तन का विषय नहीं। तो भोळो जाणकर नंदा सूं भाई, देखो संतां रोळ करी। यो ही ठिकाणो कृष्णचंद्र को, अठे चरावे गायां हरी। भक्त कई पतो लागो कि महाराज, कई पतो न लागो। दुनिया क्या जानती है, हम जानते हैं भगवान को। ओ इस घर भगवान को। भगवान दीसरे, भगवान की गायां ही दीसे। नंदा का नेत्रा मूं आंसू की बूंद टपकबा लागी। जो शब्द हुणबा के लिए नंदा का कान तरस गया, अतरा दन बीत गया, अतरी रातां बीत गई, हजारां मनखां ने पूछ लीधो। और महाराज कह रिया कि भगवान दीसे न भगवान की गायां दीसे। भक्त लोगां, रोम रोम पुलकित हो गयो नंदा को। और नेत्रा मूं आंसू की बूंदां टपकबा लागी, गळो अवरुद्ध हो गयो। इने केवे प्रेम की अवस्था। प्रेम छिपाया ना छिपे, जा घट प्रगट होई, जदपि मुख बोले नहीं, नैन देत है रोई। भगवान कहते हैं, ना रीझूं तान टप्पों से, ना रीझूं गान गप्पों से, बहा दो प्रेम के आंसू, चला बस आप आऊं मैं। सुनो मेरे रुझाने का सरल रास्ता बताऊं। भगवान को प्राप्त करने के लिए इस मानव तन के अलावा किसी की जरूरत नहीं है। सब सामग्री इसके साथ है। हर एक मनुष्य जो जहां पर है वो अपने परमात्मा को प्राप्त कर सकता है। ऐसा इस मनुष्य शरीर में भगवान ने सबको दिया है। और परमपिता परमात्मा को कोई कमी नहीं है, उसने सब संसार को चला रखा है, लेकिन मानव हृदय के प्रेम का प्यासा तो परमात्मा भी है। और हमको मनुष्य उसने इसलिए बनाया कि हम उसे अपने अंदर से, मन से, हृदय से प्रेम करें, हृदय से पुकार करें और नेत्रों की कोई दो बूंद आंसू की टपका देता तो भगवान सोचने के लिए मजबूर हो जाता है कि इस ऋण को कब उतारूंगा। सबसे बड़ी पूंजी है हमारे आंसू और हमारा हृदय। अंतरात्मा से भगवान को पुकार करके दो बूंद आंसू की टपका देता है तो परमात्मा उसके सामने खड़ा हो जाता है। लेकिन ये हम सब कर नहीं पाते। खंबे बहुत हैं लेकिन प्रहलाद नहीं है। कौन कहता है कि भगवान आते नहीं? भगवान आते हैं, उस हद तक हम जाते ही नहीं। नंदा का नेत्रा मूं आंसू की बूंदां जमीन पर नी पड़ी जी पहली मंदिर में मूर्ति साकार वेगी। मेरा भक्त आ गया। महाराज महाराज को काम कर रिया, भगवान भगवान को काम कर रिया, नंदो नंदा को काम करे। देखो, नंदो महाराज का चरणां में लोटबा लागो, महाराज मने तो कोई तो कह रिया पागल है गयो, कोई कह रिया भेंडो है गयो। महात्मा बोले, दुनिया पागल है, तू पागल नहीं। भगवान अडीस। कठे भगवान, कठे भगवान की गायां, चाल म्हारी लाल। लेकिन जो भाव नंदा का मन में है, वहां भाव तक महात्मा पहुंच नहीं पाए। बारनूं ही वां का स्वरूप ने देख अंदाज लगा लीलो, लेकिन अंदर क्या है, इस बात को महात्मा समझ नहीं पाए। वाड़ा में ले गया, मांयने पांच सात गायां ही, कियो ये ठाकुर जी की गायां। और ठाकुर जी मंदिर हामो इशारो कर दीदो आंगळे, भगवान वे उठे। महाराज कुटिया में परा गया, कां के वांने नंगे के गोपाल की मूर्ति है, है कृष्ण की मूर्ति, बंसी बजाते हुए भगवान है। और मूर्ति को श्रृंगार ई बात को है कि अबे मुंडे बोले, अबे मुंडे बोले। महाराज देखियो भोळो आदमी है, देखन मान ले के हां यही ठाकुर जी। महात्मा कुटिया में भगत ने बता दीदो, इशारो कर दीदो भगवान मंदिर में। लेकिन ज्यांकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। यो भाव को चश्मो है। जो जिके लागो तको है, ठाकुर जी को चश्मो लागो तको है, वांने सब पूरी दुनिया में ठाकुर जी नजर आवे, और जिके जिसो चश्मो लागो तको है, यो संसार वांने उसी नजर आवे। भक्त दौड़न मंदिर का मायने जावे, देखो। अरे दर्शन करने परसन वे गयो नंदो, जय जयकार करी। क्या बात। दर्शन करने परसन वे गयो नंदो, जय जयकार करी। सारो काम करूंला मैं यांको, संतां सूं गाठी बात करी। जय हो, जय हो। रोटियां साटे ग्वाल मल गयो, साधां की आफत उतरी। वाह भाई वाह। ओ साधां की आफत उतरी, हे गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। गायां चराता गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। जय हो, जय हो। भक्त और भगवान की जय। दर्शन करने परसन वे गयो। नंदो दौड़न मंदिर का मायने गयो तो मंदिर में तो भगवान तो मूर्ति साकार वी। भगवान साक्षात खड़ा, भगवान मुस्कुरा रिया, भगवान नेत्र टमका रिया। भगवान भक्त की बाट नाळ रिया, म्हारो भक्त है। भक्त दौड़न भगवान का पगां में पड़ गयो। अरे वे के ठाकुर जी, थने कोई जाणे भी है कि न जाणे? हैं? ये तो महाराज असल बारने मिल गया, अने म्हारो पूछने आ गयो कि भगवान कठे, जो क्यो के डीस है। मूं और एक डी हमालतो फरतो थो। क्यो, अब वेगो न मोड़ो लादो जो असल है। अब मूं तने कह दूं कि थूं अब अठे कई काम करे मत, थारा अठे को काम सब मैं कर ले। ये महाराज तने हीड़ो बळा देवे, तो ही तू ये मंदिर हूं बारे निकले मती, थारा पांती को सब काम की जिम्मेदारी म्हारी। भगवान हूं बातां करन गयो महाराज ने, के महाराज ने जान क्यो, महाराज ये भगवान थां कई कई काम करे। महाराज क्यो कि भगवान मिल गया, जो भगवान तो है वो मले और ही कठूं। महाराज देख्यो काम बण गयो। राई के ओले पर्वत है, छेटी घणी कोई नहीं। बस ये भाव की बात है। एक टांगो चलावा वाळो घोड़ो लीधो मेळा में, जो घोड़ो होर का घर को रसको ही खाधो, खाखलो तो देख्यो ही कोई नी। खाखलो ही कई खाबा की चीज हुवे के, वांने नंगे को। वो आखो दन टांगा में हांक न घरे ले जान खाखलो नाखे, जो खाखला का मों तो घोड़ो नाळी नी। 5-7 दिन में घोड़ो मड़ो ही। बस स्टैंड पर हारे टांगा आळा चाय पाणी पी रिया होटल पर। वो कियो, यार, म्हारे तो कोई ग्राहक है, वो थी घोड़ा ने बेचणो पे। कई है? कई किए, वो तो खाखला के तो मुंडो ही ना अड़ावा ने रसको रोज गुडुलो। एक जणो कियो के घोड़ो ही थारो मड़ो है गयो रे, कई जणा बटबा में कोने। मूं केवूं ज्यूं कर। कई? कई के नीलो चश्मो लगा दे। खाखला ही नीलो देखबा लाग जाएगी खाली। यो भाव को चश्मो है। और नंदा के हागे भाव को चश्मो लागो तो और हागे भगवान ने हमाळ रियो। महाराज देख्यो काम जम गयो। नंदो कियो, महाराज, ये भगवान थां कई कई काम करे? महाराज कियो, भगत, तू विश्वास न के री? नंदो कियो, महाराज, मने थांको पूरो भरोसो है, यो ठाकुर जी काम करे जिकी लिस्ट बणा दो। ई ठाकुर जी को काम सब मूं के। महाराज केबा लागा, नंदा देख, मैं न उठां जी पहले तो भगवान उठ जा। आश्रम को बारो कचरो सब काढ दे, गायां का फोइटा नाख देवे, दुआरी कर काढे, दूध गरम कर काढे, पाणी गरम कर काढे। मैं उठन मुंडो उंडो धोबा में कठी नी रेवां, अतरे भगवान तो नंगी न पड़बा दे, छावणा हावटन ठाणे मेल देवे, कुटिया को बारो कचरो निकाळ, बासी ठावड़ा मांजन कंप्लीट कर दे। मैं नाबा धोबा में रेवां, भगवान दन उगां ई गायां ने लेन कांकड़ में परा जावे, छबलियो लारां ले जावे, फोइटा बीणे, थापड़ियां थापे, हांज का हूकी थापड़ियां को जाळो भर लेता। नंदो कियो, महाराज, थे कई करो? महाराज कियो के भाई, के लारे तो दौड़बा रिया, भाया पाछे रेवे जो काम मैं करां, पाछे कई काम रेवे? पाछे यो रसोई को काम रेवे, रसोई म्हां बणावां, ठाकुर जी की भोग लगा दां, मैं प्रसाद पान। नंदो कियो, महाराज, वो थांको काम तो है, थां खाणो ही, के तो मूं हाथ लगाऊं न ले, थांका म्हारे तो कई लेणो देणो भी कोई। ई ठाकुर जी को काम है जो सब मैं करूं, न तो थाने करवा दूं, न ही भगवान ने करवा दूं। ठाकुर जी को काम सब मूं करूं। महाराज कियो, भी घणी बढ़िया बात, बढ़िया बात है, लेकिन एक शर्त है महाराज आपणे। शर्त कई है? शर्त या है महाराज कि थां भाई भगवान ने हीड़ो न बळा सको। महाराज कियो, बतलावां ही नहीं। नंदो कियो, महाराज, बतलावा की बात नहीं, थांकी आदत पड़ी थी, थां भूल में भी इने हीड़ो बळा दो लाग, तो अब यो मंदिर हूं बारे न निकळेलो। महाराज कियो, निरोई मती, थारी शर्त म्हाने मंजूर है। नंदा को जीव राजी है कि मैं भगवान को हीड़ो छुड़ाई दो, अब भगवान ने कई काम न करणो पड़े। अरे जावे जोगणो नंदा का मन में, धामी ये बातां पार पड़ी। ओ जावे जोगणो नंदा का मन में, धामी बातां पार पड़ी। जनम आठां आई नंदा की, रोटी देवा में भूल पड़ी। वाह वाह, क्या, क्या। जनम आठां आई नंदा की, रोटी देवा में भूल पड़ी। भूखा मरतो कर कल्पना, भूखा मरतो, भूखा मरतो करे कल्पना, सुमरे श्री गोविंद हरि। क्या बात। क्या बात। ओ गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। ठाकुर भगवान की जय। चाव चौगणो नंदा का मन में, धामी बातां पार पड़ी, मन प्रसन्न हो गयो, जीव राजी हो गयो, मैं ठाकुर जी को एड़ो छुड़ाई दो। अब भगवान ने कई काम न करनो पड़े, और जो काम बळायो वाने चौगुणा मनु करे, और हवायो रूपाळो करे, टेम पेली करे। आने महाराज हूँ कह देला, नंदा भगवान तो स्यान करता, तू हटपट कस्यान करे। काम एक साधारण काम है, जो आपां कर रहे हैं, जो ही काम है, लेकिन प्लस भगवान है और आपणे प्लस आपां ही सां। मैं अरु मोर तोर ते माया, यो मूं न मारो या माया है। अरे ए भगवान, वो तू है न थारो है, कई लेणो देणो कोई नहीं। एक ही सिक्का का दो पहलू है। नंदो काम कर रियो, एक आपां कर रिया जो ही काम है, लेकिन भगवान को काम महान कर रियो, इसलिए वा भक्ति हैगी, वो सत्कर्म हैगी। और आपां ई दुनिया का काम ने आपणो मान कर रिया, इसलिए यो भक्ति न वे री, सत्कर्म नहीं रियो। जो भी कर रिया आपां, भगवान एड़े को भळायो तको एड़ो कर रिया। ई चीज ने आपां मान लां कि यो ठाकुर जी को भळायो तको एड़ो है, और आपां ने जो जिम्मेदारी भळाई भगवान, वा आपां ने निभाणी है, और या भगवान की आज्ञा है, तो या की या ही भक्ति है। जावे भक्ति करवा कठी जाणो न पड़े। या है जी कर्म नीस पलटणो कि हे भगवान, यो थारो भळायो तको एड़ो कर रिया, और यो सब माया भगवान की है, तो या सब भक्ति है। जावे नंदो सब काम ने निमट सुबह पेली दन उगे गायां ने लेन कांकड़ में परो जावे, दन ने ये संत रसोई बणावे, ठाकुर जी के भोग लगा देवे और एक जणो जावे जी की रोटी दिया। नंदो ने तो महाराज ने बतलावे, ने महाराज नंदा ने बतलावे। श्याम सुबह ठाकुर जी ने बतला लेवे, कई काम भळायो ने? भगवान कियो, न भळायो। वाह, तू भळा देवो तो तू करी मती, मूं करी सब काम। महाराज ही राजी, भगत तो देर में आयो, पण कई झंझट कोई न, सब काम रेडी है गयो। चेलां का ओरला बांधणा पड़ता, दान क्यों करणो पड़तो? और भगत को जीव राजी है गयो, मैं भगवान को एड़ो छुड़ाई दो, और भगवान तो राजी है ही सही। अब देखो आप, हूँ करता करता जन्माष्टमी के दिन सुबह सब काम ने निमेट रियो, जल्दी रवाने हो गयो, कांकड़ में परो गयो। इने नहीं कियो जो भाई आज जन्माष्टमी। हदाई 12 बजे रोटी आ जावे, आज तो 1 बज गई, 2 बज गई। जतरे रोटी नहीं, नंदा ने भूख लाग री, बार बार वां गेला हामी देख रियो। आज कई बात वी रोटी ना आई, आज कई बात वी रोटी ना आई। और संतां तो भोजन बणायो है ने, रोटी ले जावणा है ने, सबके उपवास है। लेकिन ठाकुर जी मंदिर में बैठा बैठा होच कर रिया, मारो भगत भूखो है, संत भोजन बणायो कोने, ले जावणा है ही नहीं। गिरह गांठ बांधे नहीं, जब देवे तब खाय, नारायण पाछे फिरे मत भूखे रह जाय। जो अपने पल्ले सुबह की सामग्री नहीं बांधता, सुबह होने पर शाम के नहीं बांधता, पल्लो जाटक न जो भगवान के भरोसे ई दुनिया में रवाना है जावे, वां के पाछे पाछे ठाकुर जी फरे के यो कठी भूखो रही तो मारी बदनामी खेल। नामी को रहती है चिंता, नाम न हो बदनाम, राम से बड़ा राम का नाम। तो भगत तो भगवान के अर्पण वियो तको, और आज भगत की रोटी ले जावणा है ने, रोटी बणाई है ने, भगत भूखो बार बार बाट देख रियो, ठाकुर जी मंदिर में न रुकणे आए। वांनेज ठाकुर जी कहवे जो भगत की चिंता करे। ठाकुर जी मंदिर में न रुकणे आयो, जन्माष्टमी को श्रृंगार कर मेलियो भगवान का ऊपरे, वांई पीताम्बर को पल्लो फाड़, भगवान वां को नाथणो बणायो, वां के पल्ले रोटी बांध, नंदा की रोटी लेन जावे कांकड़ का माई। अरे भक्त वत्सल भगवान सांवरिया, नंदा भगत की पहल करी। अरे भक्त वत्सल भगवान सांवरिया, नंदा भगत की पहल करी। नंदा के मन अचरज आयो, थाने कुण भेज्या वो हरि। खाले परी, ओ नंदा रोटी खाले परी, गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे जी भक्ति करी। जय हो। भक्तों रो भगवान जय हो। एक बार जोरदार जय बोलो। भक्त वत्सल भगवान की जय हो। भक्त वत्सल भगवान सांवरिया नंदा भगत की पेल करी। नंदो बार बार वां गेला हामी देख रियो, आज रोटी ना आई, आज रोटी ना आई, आज रोटी ना आई। भगवान नाथणा के पल्ले रोटी बांध हाथ में ले और भगत की रोटी लेन जावे। भगवान ने आता तका देख नंदो बैठो तो कोई ऊभो ही गयो। भगवान बड़ा आनंद कियो, नंदा रोटी खा ले। नंदो कियो के पहली या बता, थने यो हीड़ो बळायो कोणी? अरे थू आयो कां? थने मैं कई कियो मंदिर हूं बारे निकले मती। अरे ये महाराज हीड़ो बळा देवे तो ही करे मती। थू आज रोटी लेन कस्यान आयो, थने कुण खंदायो? भगवान देख्यो, वो रोटी न खाए तो म्हारा जीव ने वरी आफत है कि लेन भी आयो। भगवान ही नीचे बैठिया, नंदा ने नीचे बठाणियो, आता नाथणा की गांठ खोली, रोटी को कुओ तोड़ नंदा का मुंडा में देवे भगवान। कियो थू मने उठे जेल में बंद कर मेल्यो, जाणे बाण निकळूं ही न मूं। मने आज कोई न खंदायो, मूं मारे मन ऊं ही आयो, तू तारी रोटी खा ले। नंदा ने भूख लाग री, रोटी होवाद लागी। नंदो कुओ तोड़बा लागो ने भगवान उठूं थोड़ा आगे डगे अंतर्ध्यान वे गया, वे कियो अब खा ले। नंदो रोटी खा ली, नाथणा ने जेब में मेल दीदो। मन में विचार आयो कि वो तो वही आदो झूठ बोले। ना, ना, इका मन नूं ही कठूं आयो, रोटी तो बांध दीदी वे इतने लेन आयो। इका मन नूं ही आयो, रोटी कठूं लायो? नंदो के तो महाराज ने बतलावी ने के घरे आते ही पहली महाराज हूं लड़बा लागो। अब शाम पड़ी आयो नंदो संतां सूं गांठी राड़ करी। ओहो। शाम पड़ी ने आयो नंदो संतां सूं गांठी राड़ करी। बोलो जाणकारी नंदा की वे कोई नहीं माने बात खरी। जय हो, जय हो। पीताम्बर को पल्लो देखियो। जय हो। पीताम्बर को पल्लो देखियो, साधां ने अचरज आयो तो खरी। आहा, क्या बात। गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे भक्ति करी। जय हो, जय हो। भक्तों रो भगवान की जय हो। के तो महाराज ने बतलावी रे के शाम का आते ही पहली नंदो गायां ने ग्वाड़े बाड़ महाराज की कुटिया हामी जा और महाराज ने कियो, महाराज, आपने शर्त कही ही। अब महाराज हो मूं ये की न जाणे। कियो महाराज, आपने शर्त कही ही। महाराज कियो ऊंची आवाज में बात न करणी, नीचे बैठ न धीरे को बोल, बात कही है। बात कही ने महाराज, आपने शर्त ही के ठाकुर जी ने हीड़ो न बळाणो। महाराज कियो, बतळाए ही नहीं। थे संत हो महाराज, भगवान का भगत हो, झूठ मत बोलो, आज रोटी कीकर खंदाई? संत बोले, भक्त तेरे को बताना भूल गए थे, आज जन्माष्टमी है, आज सबका उपवास है, आज भोजन बना नहीं, भोजन कल बनाएंगे और भगवान को भोग भी कल लगेगा। नंदो कियो, महाराज थे हो बगत भी झूठ बोलो तो ये हाथ छपे न छपे? बकेरे रोटी नी बणाई, रोटी नी बणाई दिया, वो कठूं लायो? जेब मूं आथणो निकाळन कियो, इण आथणा के पल्ले रोटियां कुण खंदाई? उठे हेरो पड़ रियो के मंदर मूं पीताम्बर को पल्लो कोई फाड़ ले परो। मंदर मूं पीताम्बर को पल्लो कुण फाड़ ले? और उईज पल्लो ई कने। कियो, ईंके पल्ले रोटियां कुण बांधन खंदाई? महाराज दोई कान खुसरबा लाग गया। भाई के कहीं न कहीं दाळ में काळो जरूर हो। ओ एका न कशान। महाराज बोलिया, कई कियो, भगवान मैंने खंदाया हूँ? के ना ना, हूँ तो मैं वाने पूछ्यो कि तने कुण खंदायो, जो वो तो कहे कि मैं तो म्हारे मनों ही आयो। महाराज कियो के ईंका मनों ही आवे जिकी राड़ ही ने तू म्हांका हूँ लड़े। ना ना, ईंका मनों ही ओ कठे जावे जो म्हांकी जिम्मेदारी। ओ थारो ठाकुर जी अन ओ थूं। न तो थने काम भळावां, न ही थारा ठाकुर जी ने काम भळावां। म्हांको दुख सुख मैं देख ले। जय हो। अरे गायां मैं अब ग्वाळ खंदावां, थारा थूं ही हमाळ हरी। जय हो। भाई थारा थूं ही हमाळ हरी। पूछे नहीं ताछे ये म्हाने, थूं म्हांका सूं ई राड़ करी। रात दिन रखवाली राखे। ओहो। रात दिन रखवाली राखे, सुमरे श्री गोविंद हरि। गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे री भक्ति करी। जय हो, जय हो। हरि। अरे नंदा भक्त की कथा सुणाऊं, सुणजो सजना बात खरी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे की भक्ति करी। नंदे की भक्ति करी रे भैया, नंदे की भक्ति करी। गायां चराता ने गोविंद मिल गया, नंदे। जय हो, जय हो। जय हो। भक्त और भगवान की जय हो। अब देखो, महाराज कियो भाई, ये थारा ठाकुर जी न ओ थूं। महाराज ही देख्यो कि भाई कहीं न कहीं दाळ में काळो तो जरूर है, आपां जो इने हमज मेल्यो के जाणा भगवान की के जाणा कई कृपा है। महाराज धड़पणी का मारिया कियो कि यूं पीछो छुड़ाओ जो बात करो। कियो ये थारा ठाकुर जी न ओ थूं। ना तो थने काम भळावां, ना ही ठाकुर जी ने काम भळावां। और ये म्हांका हूँ न रुकळे, थारे थूं रुकाळ ले। ईंका मनों ही कदी आवे जावे जिकी राड़ ई करतो वे, तो ये थारा ठाकुर जी न ओ थूं। नंदो कियो कि बन्ने ही पूछे जावे, जावे रे, मैं कह रियो खंदाई ने, थूं कह रियो आया, के बन्ने पूछण वाळी बात ही। नंदो भगवान का हामी खंबा के मोर अड़ान बैठ गयो, बन्ने ही पूछे परो जा, कठे परो जा, कां परो जा, किसान परो जा। 24 घंटा पक्को पेरो है, न तो रात ने कदी जावे, न यो दन ने कदी जावे, आखो दन 24 घंटा भगवान ने रुकाळे। बन्ने ही पूछे परो जा, बन्ने ही पूछे किसान परो जा, कठे परो जा, अन कां परो जा। अब 24 घंटा भगवान के पेरो वे गयो। तो भादवो निकल गयो, आसोज निकल गयो। आसोज की पूनम शरद की पूनम हुए, आसोज की पूनम रास की पूनम। अतरा दिन तो भगवान ही कठी नहीं गया तो ही हर गयो, लेकिन आज तो रास रमवा भगवान ने जाणो ही पड़े। 10 बजे पंडा पुजारी भगवान का पोढ़ावणा की आरती कर भगवान ने पोढ़ावी, आप आपके ठाणे जान हो गया। 10:15, 10:30 बजे भगवान का फोन की घंटियां बाजवा लागी। रास कुंजन में ठहरायो, सखियां जोवे बाट, सांवरो अब तक नहीं आयो। सांवरो बाण नाले जो हुवी ने, ओ हुवी ने तो सांवरो जावे किस्यां। अब देखो, जगा दो और भगवान एक। नंदो भी गोपियों हूं कम कोनी, तो गोपियां ही नंदा हूं कम कोनी। डुप्लीकेट भगवान न तो अठे रह सके, न रास में जा सके। तो अब भगवान कई करे, अरे आसोज महीने पूनम के दिन आधी रात की टेम पड़ी। आसोज महीने पूनम के दिन आधी रात की टेम पड़ी। रास रमवा जाणो मारे नंदा ने, यूं केवे वो हरी। बाळक वाळी हठ पकड़ ली, बाळक वाळी। ओ बाळक वाळी हठ पकड़ ली, नंदो खूब कोशिश करी। ओ गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे ऐसी भक्ति करी। नंदो ऐसी भक्ति करी, नंदे ऐसी भक्ति करी, नंदो। ओ गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे ऐसी भक्ति करी। जय हो, जय हो। भक्तों और भगवान की। आसोज महीने पूनम के दिन आधी रात की टेम पड़ी। 10:30 बज गई, 11 बज गई, 11:15 बज गई। भगवान क्यो रास को टेम ही है, वो तो हुवी नहीं। भगवान मंदिर का किवाड़ खोल बारे निकलिया। पग न बाजवा दे, पगां का पैजब न बाजवा दे, फाबा हाणा चालन बरामडो पार कीधो। बरामडो पार करन सीढ़ी पे पग दीधो, नंदो क्यो के अब सजा रिया। भगवान वां के मुंडा आगे बैठ गया, वे क्यो थने नींद नहीं? नंदो क्यो नींद काढूं के रुखाली करूं? एक बात तो महाराज क्यो जो हाची, बिना ही पूछे जावो था। अब रात आधी को कठे जावो जो कहतो। भगवान क्यो मारे रास रमवा जाणो। नंदो क्यो मूं थारे पहली मोटो है गयो, रोटी खाबो ही पहली ही गयो। अब जणे तू रमवा जा रियो, हारी दुनिया हूगी न अब रमवा जा रियो आधी को। मईने जान हू जा, कठी न जाऊं। मने बेंडो बणा रियो। भगवान क्यो थारा मुंडा आगे हाथ जोड़ी, या रमत मारी है, या दुनिया होता पछे रमवा की रमत है, या सांसारिक रमत कोनी, आ तो पारलौकिक रमत है, संसार से परे की चीज है, संसार की कोनी। या इको टेम ही 20 है, और बाट नाळबा वाळा भी नाळ रिया, रमबा वाळा भी है, मने उठे जाणो पड़े। नंदो क्यो के अतरो नानो नानो एरियो दन सत्ता परो जातो। महाराज ने पूछन परो जातो, अब महाराज ने हूबा देन अब जणे तू जावे। जो मेरी बेगो मोड़ा आवे जिका ओळबा मूं हूँ। अभी थारे इसे जरूरी वे जाणो हो तो महाराज ने पूछन जा। भगवान कियो, थूं ही धीरे बोल, सोवत है जो खोवत है, जागत है सो पावत है। होता जा ने होता रेबा दे, किणी डिस्टर्ब मत कर। थूं जाग रियो, थारी बात कर, थारे ये महाराज न उठीजे पेली मैं पाछो आ जाऊं। अर थारे कई सोलबो ना आवे, थारा मूंडा आगे हाथा जोड़ी ने बात ने थारा तक ईज राख अन मन जाबा दे। नंदो कियो के महाराज न उठीजे पेली पाछो आ जाई। कियो के हाँ। पक्की बात है? कियो के पक्की बात। नंदो कियो के थूं ही परो जावे ने महाराज ही हूता, मूं ही बैठो बैठो कई करूं। एक हूं दो बलान चाल, थारे कड़ा खुदी चालणो जो, मूं ही हंडे चालूं जो आप पाछा उरा। भगवान कियो के चाल बोली। अरे चाल काना, मैं भी चालूं, हाथां ले लीनी वो लकड़ी। क्या बात है। ओ चाल काना, मैं भी चालूं, हाथां ले लीनी लकड़ी। मंगल आरती पेली आवांला, नंद गाठी बात करी। जय हो। आओ भेंट कांधा पर मारे। अरे आओ भेंट कांधा पे मारे, जाणे छेटी है कतरी। आओ भेंट कांधा पे मारे, जाणे छेटी है कतरी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। जय हो, जय हो। भक्त और भगवान की जय हो। चाल काना, मैं भी चालूं, हाथां ले लीनी लकड़ी। कियो थारी हंडो रे इन रात को टेम है, मूं ही बैठो बैठो कई के। महाराज न उठीजे पेली पाछा आ जावां, तो दोई चालां। भगवान कियो चाल। नंदो रात को टेम है, हाथ में लकड़ी ले लीधी। दोई रवाना व्या, बारली फाटकां के लगा आगळ कियो। थोड़े घणे चालिया, नंदो कियो के छेटी कतरी है? भगवान कियो छेटी तो है, हाल चालणो पड़े। नंदो कियो मारो कई ना बगड़्या न, मारे कांधा बैठ जा, थारे गेलो बताबो कर कड़े चालणो जो मूं ले परो चाल। ठाकुर जी भगत के खांधे सवार व्या और देखो रास मंडप के द्वारे पूगे। रास मंडप के द्वारे पूगा, नंदा ने यूं केवे वो हरि। क्या बात। हो रास मंडप के द्वारे पूगा, नंदा ने यूं केवे हरि। अठे ही बैठो रीजे रे नंदा, बाट देखजे एक घड़ी। अठे ही बैठो रीजे नंदा, बाट देखजे एक घड़ी। जय हो, जीवता रो, अमर है जाओ, अमर है जाओ। दरवाजा पर बैठा बैठा दरवाजा। दरवाजा पर बैठा बैठा शिव गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। बोलिए शंकर भगवान की जय हो। जय हरे बोलो एक बार। बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। जय स बुला रिया आपका को और कई स न छा री। जय जोरदार बोलो। बोलिए विष्णु भगवान की। आप देखो, रास मंडप के द्वारे पूगा, भगवान कियो, बेस, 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 हड्डी उतार, हड्डी उतार। गेट के बानी भगवान ने खांदा पू नीचे उतारिया। 1 सेकंड की देर न कीधी, भगवान कियो, थू अठी ऊभो रीजे वा, मूं ओ गयो न ओ आयो, यूं कहन वीने परा गया। भगत ने बारे छोड़ भगवान रास में परा गया। भगवान स्वयं कोई ने ई रास में न ले जावे। राम द्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे। हनुमान जी की कृपा बिना, हनुमान जी की आज्ञा के बिना, हनुमान जी की परमिशन, कई केवे, परमिशन के बिना राम दरबार में प्रवेश नहीं होता। उसी प्रकार से रास में प्रवेश भगवान शिव की कृपा से होता है। भगवान शिव की जिम्मेदारी है कि वो भक्त अगर रास के लायक है तो वो भगवान इसको रास का दर्शन कराए। भगवान कृष्ण मांयने परा गया और नंदा भगत ने बारे छोड़ गया। भगवान शिव कैलाश सूं रवाने व्या, वां ई दरवाजे आवे जीं दरवाजे भक्त खड़ो। शिव जी ने आता थका देख, शिव जी का स्वरूप ने देख, नंदा का मन में हजार प्रकार का हेरा बंध गया। वे कियो, यो महाराज है कन कई है? आपणी उम्र में आपां अशा महाराज नी देख्या। और ये महाराज 19 आ रिया, मने ऊं लागे महीना ई जाता देख्या, कि तक स्याणी नजर आ रिया। आपां ही नी देख्या तो ओ कठूं देखे न, बालक ने देखते ही पहली डफा चूक जाए न, आपां रा अन्न छाने आया थकां रे पाछो है ले जाणो। गजब की बात है कि ये महाराज कठूं आया। नंदो हिम्मत राखी, वो कियो, महाराज ने मांयने बड़बा ही न दे। भगवान शिव जी बड़े आया, नंदो खूणिया हुदी हाथ जोड़न कियो कि महाराज, कई मांयने जावो कई? शंकर भगवान कियो, रे भगत, आज ही आयो, पहली आयो? रास का दर्शन करबा आयो जो तो मांयने जावां तो ही सही, बारनो रास थोड़ी देखे। नंदो कियो, महाराज, थे बारने ई रूपाळा लाग रिया और बारने ई बढ़िया ही सो, थे मांयने मत जाओ। अरे अस्या संत मैं कदी अन देख्या, नंदो मन में सोच करी। जय हो। अस्या संत मैं कदी न देख्या, नंदो मन में सोच करी। देखत ही डर जासी कानो, बणी बणाई बातां बिगड़ी। जय हो। मांयने नहीं जाबा देऊं थाने हो। मांयने नहीं जाबा दूं थाने, नंदो हाथां जोड़ी करी, ओ नंदो हाथां जोड़ी करी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे ऐसी भक्ति करी। जय हो। भक्त और भगवान की जय हो। कियो, महाराज, मांयने मत जाओ, बारने बढ़िया ही सो, अठी रूपाळा लाग। भगवान शिव जी कियो, रे भोळा, आज ही आयो के पहली आयो? कियो, महाराज, आज ही आया न छाने आया न थांका मूंडा आगे हाथां जोड़ी, मूं केरूं जिने हुण लो, थां मांयने मत जाओ। हैस्यो पाछो ले जाणो मारे। भगवान शिव जी बोलिया, रे भगत, रास का दर्शन करबा दे म्हाने, म्हाने तो वे जाणे वारी। रास का दर्शन करबा दे म्हाने, म्हाने तो वे जाणे वारी। म्हारो मन नहीं माने वो बाबजी, वाने मूं पूछूं तो खरी। मारो मन नहीं माने बाबजी, वाने मूं पूछूं तो खरी। क्या? मांयने जाकर देखे नंदो, मांयने जाकर। क्या बात है। अरे मांयने जाकर देखे नंदो, गूगर माळ रमे हरी, गूगर माळ रमे हरी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे थी भक्ति करी। या, या। जय हो, जय हो। नंदे थी भक्ति करी रे बीरा, नंदे थी भक्ति करी। गायां चराता ने गोविंद मिल गया, नंदे थी भक्ति करी। जय हो। बोलिए शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान केवा लाग्या, भगत थूं आज आयो, मैं हदाई आऊं, भगवान मने जाणे। नंदो कियो, महाराज मने घणा दिन हो गया, इकर हंडर रहता ने थाने मूं आता जाता देख्या कोनी। 1 मिनट थां अठी ऊबा ढबो। मूं मांयने जान वाने पूछ्यूं, थाने जाणतो हो तो छोई जाओ महाराज, पण बे मूं लायो जी, जिम्मेदारी मारी। भगवान शिव जी कियो, जा पूछ्या। अब भगत मांयने जावे, अब या रास दर्शन करावे की कोई शास्त्र विधि कोनी। प्रेम में सब नियम खत्म हो जाते हैं। जो प्रेम को प्राप्त कर लेता है उसके लिए कोई नियम नहीं होता। तो भगत तो भगवान का प्रेम में, तो भगत ने रास का दर्शन कराणा, भगवान शिव जी कियो, जा पूछे। लेकिन भगवान शिव जी ने मालूम है कि वो रास में गयो तो को पाछो ना आवे, आपां ने बुलावा यो पाछो ना आवे। तो भगवान शिव जी वांकी लारे लारे वो आगे आगे। अब मांयने जान देखे तो भगवान शेष गोपियां में शेष रूप बणान रास खेले। शेष गोपियां का संग में नाचे नंदा का नंदलाल हरी। वाह भाई वाह। शेष गोप्यां का संग में नाचे नंदा का नंदलाल हरी। रमता रमता टूट गई वा हार मांयनू एक लड़ी। क्या? रमता रमता टूट गई वा हार मांयनू एक लड़ी। क्या? कनाक लाया रास रमवा, कनाक लाया। ओ, कनाक लाया रास रमवा, नंदो मन में सोच करी, नंदो मन में सोच करी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदो ऐसी भक्ति करी। भक्त और भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। अब देखो, नंदो मांयने गयो, मांयने जान देखे तो रास तो रास है, रसो वह सः रास, जो केवल रस है, जिसमें छिलका और गुठली नहीं है, विकार नहीं है, निर्विकार है। और आनंद का स्रोत है, जहां से इस संसार के सभी आनंद वहां से आते हैं। आनंद का खजाना है, परमानंद का खजाना है। आत्मा और परमात्मा का मिलन है, समाधि की अवस्था है। रसो वह सः रास, केवल रस है, रस के अलावा कुछ नहीं है, वह रास है। और रास नंदो देखवा लागो तो देखतो ही रहियो। मन प्रसन्न है गयो, जीव राजी है गयो, या बात कहनी पड़े, खेल तो बढ़िया बना। आंख्यां टमकारवो भूल गयो, देखवा लागो तो देखतो ही रह गयो। उड़े किने पूछे न कुण हुणे, भगवान तो ऊं ज्ञान हूं आया, ऊं ज्ञान हूं आया, ऊं ज्ञान हूं आया। भगवान शिव जी वां के पाछे आनंद, रास को आनंद ले रिया, वो ही रास को आनंद ले रिया। रमता रमता भगवान का गला का हार टूटन मोती बिखर गया। अब नंदा को ध्यान वां रास मीनो छूटन वां मोतियां पे गयो। मोतियां ने भेळा करतो जा रियो और मन में चिंता कर रियो, ओ अतरो फदका फंदो कां करे, बैठो बैठो देखबो करतो हो। नहीं, नहीं, अतरो डावो कां बण रियो? अब गाबा ही हाजर राख दे तो सलवान कुछ तो नहीं पोई, किसी तो नहीं पेराए। मोतियां ने भेळा करतो जा रियो, चिंता कर रियो। अरे असी जाणता तो लाता ही नहीं। नहीं, नहीं, ओ अतरो कां धाम धीम करे? तो भक्त लोगां, मन में जद विकार आ जावे, रास दिखती बंद वे जावे। नंदोई मोतियां ने भेळा करनो उबो हुयो, अठीनो रास संपूर्ण वे जावे। अरे ये रास संपूर्ण होई गई जदी नंदा ने बतलायो मारी। क्या बात! रास संपूर्ण होई गई जदी नंदा ने बतलायो मारी। बारे ऊबा एक संत वे तीन फांगड़ी ले लकड़ी। जय हो। बारे ऊबा एक संत वे तीन फांगड़ी ले लकड़ी। जय हो। सांप गोईरा बिच्छू वाला। अरे सांप गोईरा बिच्छू वाला कांधे नार की खाल पड़ी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे सी भक्ति करी। जय हो, जय हो। जय। भक्त और भगवान की। जय हो। शंकर भगवान की। जय हो। रास संपूर्ण वेगी, नंदोई मोतियां ने भेळा करनो ऊबो। भगवान बड़े आणन पूछ रहे, नंदा थो मांयने के छाने? नंदो क्यो के ओरी गेलो है ई पाड़े। भगवान क्यो के मूं पूछूं जिको जवाब दे, गेला पूछ रह्यो? नंदो क्यो पंचाई मत कर, सब गेला में कह दिया हूं, उन गेलो है वो तो चालबा लाग जा। भगवान क्यो चारी मेरी कौन गेला है? आया डिनीस चालणो के, कां कहियो? नंदो क्यो के बारणे एक महाराज ऊबा जी, वां तू जाणे के न जाणे, पेली आ बता। महाराज किसे? महाराज भाया बळद पे बैठा, तीन फांगड़ी लकड़ी ले मेली, नार का गाबा पेर मेल्या, हांप न गोयरा न बीछू जो वां का पत्थर तर चाल जान बानी आगे था की कोनी। मैं तो ऐसा महाराज कदी नहीं देख्या, तू देख्या कि नहीं देख्या? भगवान क्यो वे तो भोळा महादेव है, वां तो मूं जाणूं। नंदो क्यो के भोळा महादेव है जो चलन मारे पाछे लीजिए, सेठियों बात कर लीजिए, घणो बड़े जानती हूँ। इने केवे प्रेम, इने केवे भक्ति। भगवान की चिंता करे जिने केवे भक्ति। ठाकुर जी की सेवा करबा जा रही हूँ। कई सेवा करबा जा रही हूँ? काम बड़ा ना आयो कि आज मूं भजनां में जा रही हूँ, रोज नहीं के तू राखजे। सेवा किने केवे? सेवा वाने सुख देवे जो सेवा, वां को हीड़ो करे जो सेवा, भगवान को हीड़ो करनी आप न करे। तो क्यो वे तो भोला महादेव, वां तो मूं जाणूं। नंदो क्यो के भोला महादेव है जो असल भगवान, क्यो के ये पाछे ऊबा जो इस तो ने, नंदो ऊं फरन देखे तो पाछे शंकर भगवान। भगवान कृष्ण और भगवान शंकर बात में बात काल मिलिया। भगवान शिव कैलाश के लिए रवाना होते हैं। भक्त और भगवान रास मंडप में बाहर निकले और भक्त का मन में एक भावना पैदा हुई, यो अतरो नाच्यो, अतरो नाच्यो कि ईंका पगां में कांके पड़ गई ही नहीं, वो एक कदम न चाल सके। अतरी धाम धूम कीधी, कम न नाच्यो। अब वां रिछकुमारियों भगवान ने केवे, अरे यो नंदो ओळबा देबा लागो, अब मन थारी जाण पड़ी। क्या? हाँ, नंदो ओळबा देबा लागो, अब मन थारी जाण पड़ी। छोरियां के भेळो रमबा ने रात पड़्या थूं हठ पकड़ी। जय हो। अबे तने मूं नहीं मुझाऊं, अबे तने मूं, अबे तने मूं नहीं मुझाऊं, बातां केवे खरी खरी, बातां केवे खरी खरी। गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे सी भक्ति करी। ए, ए। भक्त और भगवान की जय हो। नंदो ओळबा देबा लागो, अब मन थारी जाण पड़ी। रास मंडप बारे निकल गया, शंकर भगवान, शंकर भगवान के रस्ते रवाना। अब भक्त और भगवान दोई रह जावे। भक्त का मन में एक भाव पैदा हुए, यो अतरो नाच्यो, अतरो नाच्यो, अतरो नाच्यो, कम न नाच्यो, यो ईंका पगां में गांठिया पड़ गई, एक कदम न चाल सके। वां रिछकुमारियों केवे भगवान ने, बाणो दौड़े हा, श्याम दौड़ो, वो मंदिर मूंडा आगे छेटी गई। आप तो दौड़ जाणा, आप तो डावा। अब मूं नऊ छूं, आपणे बाणो दौड़े हा, जस्यान दौड़ो, ओ मंदिर मूंडा। अब भक्त लोग, या है भगवान की कमजोरी। भगवान भगत की भावना ऊं बणे, जसी भगत की भावना वे, वां को रूप भगवान धारण करे। भगत की भावना बण गई कि यूं एक कदम न चाल सके तो ठाकुर जी की हिम्मत कोनी के एक कदम रख दे। भगवान ई धरती पृथ्वी ने, ई सृष्टि ने बगाड़न पाछी बणा सके, लेकिन भगत की भावना ने न बगाड़ सके। भगत की भावना को उल्लंघन न कर सके, भक्त की भावना को अनादर न कर सके। भक्त की भावना ने तो वाने माथे चढ़ाणी पड़े, चाहे वो भैंस देवे तो वाने बकणो पड़े। भगवान क्यो, मैं तो भगतां हंदो दास, भगत मारा मुकुट की मणि। भक्त मोहे नाना भांति नचायो। भाव के भूखे हैं भगवान। भगवान राम केवट के द्वारे जावे, जदी केवट ने क्यो थारी नाव में बिठान मने गंगा पार कर दे, लेकिन केवट कई क्यो, मांगी नाव न केवट आना, कहे ही तुम्हार मरम मैं जाना। मैं तो पछाणूं आपने, वो धोखो आप किणी और ने दीजो। मैं उस मरम को जानता हूं, यो भगवान को मरम है। भगतां आगे भगवान हारिया थका। भक्त की भावना बण गई तो भगवान ने उसे बननो ही पड़े। महाराष्ट्र में सखूबाई भक्त हुई, घर का पंढरपुर न जावा देवे, जबरदस्ती जावी जी ने पाछी पकड़ लान खंबा के बांध दीधी। रात की 4 बजे सुबह की भगवान एक पड़ोसण को रूप धारण करन सखू ने कहा, सखू जावे के? भाई के जाऊं किसान, बांध मेली मने तो, मूं खोल दूं जाती वे। भगवान सखू ने उठूं खोलन पंढरपुर के गेले कर दीधी रे, आप सखू बणन उण खंबा के बंधिया रिया। पाछी ना आई इतरे वां घर में पाणी भरियो रे ठावड़ा माजी। ऐसा म्हारा ठाकुर जी दयाल है। जो भक्त जस्या वांने बणावे, जस्या वे बण जावे, जद्या वांने ठाकुर जी केवे। भक्त की भावना बण गई के एक कदम न चाल सके तो ठाकुर जी एक कदम न रखे, यो हाथरो हाथरो जान आगे जान पाछो नाळे। भगवान चाले कोई ना। टेम हामी नाळ्यो, वां कियो यूं खेल के रात रे महाराज उठ जाई, हारी बात छोड़े जाई। यो जो ठीक न बीजो जिन नीचो ना, आज की बातां में आ गया जो आ गया, आइंदा ना आणो। अरे पो बेळ्या की टेम वेगी, नंदो मन में सोच करी। अरे पो बेळ्या की टेम वेगी, नंदो मन में सोच करी। जाओ। ईको कई बिगड़ेलो रे यो तो बाळक वे निकळेलो हरी। ईको कई बिगड़ेलो रे यो तो बाळक वे निकळेलो हरी। आओ बैठ खांदा पर म्हारे। अरे आओ बैठ खांदा पे म्हारे, आता न लागी एक घड़ी, आता नहीं लागी एक घड़ी। गायां चराता ने गोविंद मिलिया, नंदे ऐसी भक्ति करी। जय हो। बोलिए भक्त और भगवान। जय हो। नंदो कियो यूं रेवां जतरे दन उग जाई, महाराज उठ जाए, हारी बात छोड़े जाई, कियो वा चाल गयो, न्याल कर काढ़िया जो बढ़िया ही छे। अब बैठ रो, महाराज उठ जाए। भगवान भक्त के कांधे सवार हुआ। लीला तो हमारा ठाकुर जी की है, लेकिन भक्तां हूं लीला करे भगवान। और भगवान भी वां लीला में प्रसन्न रेवे कि मने कोई म्हारे हंडे भी कोई खेलवा वालो चावे और मैं कींके हंडे खेलूं। तो मंदिर का मायने पहुंचा और संत न जाग्या जी पहली पहुंच गया। नंदो कियो अब थोड़ा मंदिर में पधारो और थोड़ा ओट जाओ जो कमर हूदी जाए, थकेलो उतर जाए। भगवान मंदिर में प्रवेश कीधो, नंदो किवाड़ बंद कीधा, परदो खांच, पाछो फिरियो न संत जागे। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। नंदो कियो रे, ए न हो भाई, थोड़ो हू लेतो तो ठीक रहतो। लातरियो थाक्यो है ना, आखी रात बोझ। अब वां ठावा हेबा की बात ने तो भूल गयो, दौड़्यो जा, दौड़्यो जान, वां कुटिया के हामी जान, महाराज के हाथ जोड़न कियो कि महाराज थांके मुंडा के हाथा जोड़ी। के तो थोड़ा पाछा हू जाओ, अर के धीरे बोल। अबे आया, थे हूता न मैं गया, जो अबे आया, मूं तो हाल हेठो ही न बैठो। अर अब वो मंदिर में गयो न महाराज फेर नाच्यो घणो न फदका फूंदो कीधो घणो न आखी रात को वो को रात रो थाक्यो है न थांका मुंडा के हाथा जोड़ी, के तो थे पाछा ही सो जाओ नियम। अर के बोलो मती कई, वो काम है उसका। संतों को ही सुबह सुबह दिमाग खराब हो गयो कि यार ये आदमी ने डरा के नहीं, आपां गलती इस कर में। नहीं, ये अपने आप को समझता क्या है? हमने अपना घर छोड़ दिया, परिवार छोड़ दिया, जन्मभूमि छोड़ करके वृंदावन में निवास कर रहे हैं, समय पर भगवान का भजन पूजन नहीं करेंगे तो क्या करेंगे? नंदो कियो महाराज, थे कठी ने जा रिया, ओ ई कठी ने जा रियो, थोड़ो पैर खांड पछे कर लीजो, बाणो थोड़ो हूतो रे बतो। आज भी वृंदावन में बांके बिहारी जी के मंदिर में फर्स्ट आरती 10 बजे होती है, इससे पहले कोई आरती नहीं होती। तो महाराज कियो कि मैं कस्यान मान लां, रोटी थारे ल्याया, रास रंबई थे परा गया, मैं दुखी देख रिया। नहीं, नहीं, आज कई है दाण थारा ने, कस्यान मान लां? तो सांचे श्राप न लागई, सांचे काळ नहीं खाय, सांचे को सांचा मिले, सांचे मांय समाय। जेब में मोती निकाळ संतां का हाथ में दीधा। कियो गळा में मोती टूट न बखर गया जो गळा में एक ही माळा कोई न, पाछा पोवा न पेराजो। ये मोती उडू लायो मैं। तो हागे रास का मोती, हागे ठाकुर जी का गळा का मोती और सच्चा भगत का हाथ का मोती। मोती संतां का हाथ में दीधा और मोतियां का स्पर्श मात्र ऊं संतां का मन सरेंडर व्या, मन की मैल धूपी, आंख्यां में आंसू बण आंसू बरसवा लागा। संत नंदो का पगां में पड़ गया, चरणारविंदां में लोटण करवा लागा, हाथ जोड़न विनती करवा लागा, आज ही आप म्हाके गुरु महाराज हो, मैं आपका शिष्य हां। और यां चरणां की शरण में रेवां जद म्हाको उद्धार वे। हपना में भगवान न देख्या, भगवान कस्या। जय। अब ये सांचा मोती काढ़ बताया, सांचा भगत का सांचा हरि। ओ सांचा भक्त का सांचा हरि। धन है नंदा थारी या भगती, म्हाने क्यों भूल्या वो हरि। जय हो। अरे मैं हां थारा दास मंगत, मैं हां थारा। मैं हां थारा दास मंगत, भगती कोई ने थां जतरी, ए भगती कोई ने थां जतरी। हे गायां चराता ने गोविंद मिलियो, नंदे ऐसी भक्ति करी। जय हो, जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि हरि बोल, केशव माधव गोविंद बोल, हरि बोल, हरि बोल। बोल हरि बोल, हरि बोल, हरि हरि बोल, केशव माधव गोविंद बोल। केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल। हरि बोल, हरि बोल, हरि हरि बोल, केशव माधव गोविंद बोल। केशव माधव गोविंद बोल। हाँ, केशव माधव गोविंद बोल। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। चौगाला सेल की जय हो। भक्त और भगवान की जय हो।